का छत्तीसगढ़ प्रशासन ह कमज़ोर हे? का छत्तीसगढ़ के पुलिस प्रशासन कमज़ोर हे? त संगवारी हो, नमस्कार अउ जय जोहार। अभी लगातार वीरेंद्र तोमर के ऊपर म सवाल जवाब अउ लगातार ओखर न्यूज देखे बर मिलत रहिस हे। अभी जब ले वीरेंद्र तोमर ह गिरफ्तार होए हे, करे गे हवय पुलिस प्रशासन के द्वारा से, त ओखर ऊपर एक राज शेखावत करनी सेना के जेन अध्यक्ष हे, तेन डायरेक्ट बोलथे कि पुलिस प्रशासन ला डूब के मर जाना चाही, शासन प्रशासन ला डूब के मर जाना चाही, अइसे कहिके। त आप मन के का राय रही, एला कमेंट म जरूर बताहू। का सही म हमर छत्तीसगढ़ के शासन प्रशासन ह, पुलिस प्रशासन ह कमज़ोर हो चुके हे? मतलब खुलेआम धमकी देवत हे, खुलेआम चुल्लू भर पानी म डूब के मर जाना चाही, अइसे बोलत हे। त आप मन चलो ओखर वीडियो ल पूरा देखव अउ कमेंट म बताहू कि सही म हमर छत्तीसगढ़ के शासन प्रशासन ह कमज़ोर हो गे हे का? त आवा फिर वीडियो ला देखव। जिस तरीके से ले जाया जा रहा था और जब उस व्यक्ति की तबीयत बिगड़ती है और वो रोड पर गिर जाता है, तो कुछ पुलिसकर्मी उसके पैर पर पैर रखकर उस बेहोश व्यक्ति को जबरदस्ती खड़ा करने की कार्यवाही करते हैं। अरे डूब मरो, अरे डूब मरो सालो, डूब मरो। पुलिस प्रशासन जो है वो न्याय और अधिकार दिलवाने का कार्य करता है और संविधान के अंतर्गत उसे कार्य करने की जिम्मेवारी निभानी होती है। डूब मरो रे सालो, डूब मरो तुम सारे के सारे, हैं? साला एक निहत्थे व्यक्ति पर आप लगातार पिछले कई महीनों से अत्याचार कर रहे हो, उसके परिवार पे अत्याचार कर रहे हो, उसका घर तोड़ रहे हो, उसकी ऑफिस तोड़ रहे हो। मैं पूछता हूं, छत्तीसगढ़ में क्या एक यही है